आदमी कहता कि पतो है बेटी के सुख, मुंह न मरला से बेटी पतो के सुख के हो। आए आदमी जनातना लागल बा दमरी न धाइल बा धान दवाता आ तीनों बहिलवा हमर पतो बैठ के घर में मनोरंजन गावते सन हम खाए करतानी। यही पे बुढ़वा लौर उठा के गाड़ी करेला आ देवेला तो कहली कि ससुर के गाड़ी देतावन है आ गाँव घर के मौगी हंसली सन आवत ने बेला नु तो कहतानी। काहे रे माई तू खाए करता रे उ का करतइसो धारा झरा गोल पुरा बा पुआरवा झरा गुल देखत हो कि वो 4 घंटा लगा दला सा बिना मतलब के तनी मुनी धान में अते काहे खाए का बनावता रे हम नहीं जानत काहे शौके बनावता नहीं की का कहली से शौके बनावता त का करी पढ़त ऐसन त तीनों कॉलेज करते सन घरे में मोबाइल पर त अब बुचिया गोल स्कूल बुचिया खाए करी आ तूनी के मौगी क्या करी हसन देख रे माई हमरो बस के बात नहीं के हमरो मौगी नु उ कही कि हौ छोटकी नहीं के करत जानते बारे कि बड़ हियो कही कि उइज बेलो हम कहिए से करता नहीं उतरल वाला लोग आराम करी लोग जाय द सब बड़ बैसन में हम छोट बानी हम पतो बानी घर के खाए करम बस अब ये होइबे करी घर में। तो तोरा डांटेला बोलेला ना आया के कहली लाग जीबे ओ कनी कर हइबे ना अपने करे लगबे बाबूआ हमरा मान के नहीं खिसन हो हमरा मान के रहती सन त हम कहिए सोच क देल रहते तेहू कहलस कि माई या बाबू गाड़ी देवलन हमन के मौगिन के हैं राहुलो कहला कि बाबू के मुंह ढेर फुहर हो गेल बा फुहर सबके नहीं के भेल बाबूआ ले देख माई ई पिता दे बैसा कुछ ना कुछ तोरो में कमी बा एगो बात जान ले हबा ना कमी ई बा कि कोयला से करावल गार तो ते करइबे हइए ना अपने आके बैठ जीबे माजे लगबे करे लगबे तो जानते बैसो कि ते करता तो कनी के आराम बा करावे के लूर रहता आधा काम कॉलम तो देखियो आई हसन आधा कॉलम तो आवेली सन हां तो ऐस कराव एक भोरे से उठ के टीवी चालू कर ले बैसन दोनों पारा पारी कल पे उ साबुन लेके जाती त मुंह पखरतिया उ करतिया मोबाइल पे लागल बैसन है तो ये से निमन त हमार ओली रहे के लही तो तोरा के कुल क के देत रहे कि ना चल तोरो ली कम सत खेलने घरी नहीं खे भई जना घर करत रहता ना घर करत रहे तो अब उआ गोली से तो ओकनी के दाज त करतिया अब हम बोलम तो ओकर दाज करते तो ओकनी जाई बोले छोट हइसे तो हम ही बताओ हां है मछली के सवेरे से एगो काम नहीं खे लइका लइकी के स्कूल भेज देलस आ अपने घर में छकछारा के कनकौची बतिया बतिया कहां एकर फोन लागल बा कि एक सवेरे हो गई ओकरा मर्दों के तो कहे के चाही कि का करता रे ओइ जवो ना गोइ रहला उ ओइ जवो ना गोइ रहला नतिया राहुला निमन रहित नु त ई हाल ना होइत ओइ जो हम कबेले गाड़ी चलतिया पूरा काटा त ओकर पत्ते नहीं खे सुतेले 7 बजे ले तो 7 बजे उहे घर में मेहर के रखिए तो उ निकली ना त काम कहां से करी अब बता चल ठीक बा हम जाता नहीं जानले ओकर से कहता नहीं कि जाके जो जाके देख काम कराओ ठीक बा औ कनी के तेहू तनी बोल घर सजले के मोल हम आई जानले नु हमरा बस के बात नहीं के बबुआ सजला के ना तो ऐसे ते करबे नु तो परिवार फूट जाई परिवार फूटो आ चाहे टूटो अब बेटी के बियाह करम 1.5 साल में आई नहीं जानी के काम तमाम करम लुगा उठा के ना रोपनी कइली सन त हमरो नाम बदल दी है बस अब इहे रही अब इहे करबे अब बताओ माई जान ले घर ऐसे करबे तो टूट जाई एगो बात जान लेते टूटो चाहे फाटो अब हमारा बस के बात में हो हमारा से ना हो माने अभी खानी आइलू है ए दुल्हन तोहरो लोग के ना लाज घर घोर के पी गइल बा उ लोग हमारा तो बोले के ना बाकी का कही आ जैसन में के मतारी हमर बिया पागल तो मामी जी के तो भारत मोबाइल पर बतियाई बुझा तहार तो भातार बा बहरा अरखी के एगो तोहरे गाड़ी देला पर कहबू कि बुढ़िया गाड़ी देती है आई पानिया ना छोड़ दी हम कह देते हैं तो रहुए आगे आगे चली ना फोन लगा के कोई नहीं करले हमारा आदमी जल लागल बा हम बनिहार लगल में तो हम नहीं करम तो तू अगर अबू धास के मिले तो तू लोग के तो छोड़ दी बना देते हैं हटी का खूब बनावत थोड़ी तब बना ये लोग जा तनी रे माई दुआरा पर देखी आइल होया सब करी के मीठा पानी देता तले खाए का तैयारी कर आदमी लागल बा होता ना हो आए धान पान के दिन बा ए दीदी हां तुम तरकारी चीरे के बता चीर ना तो रहे दो चीर देते हैं तनी हमरा के पागल तो देती ही ना आ दूध नहीं के माठा माँ के घरी चूरा दूध तो दोपहरिया में दही खिया देता नहीं थियन के आदमी लागत दवारी चलता आ तो दवारी नु चलता है तो खाए करता नहीं अभी तक खाए लेके जाए के बा उनके खियावे के बा पतो बजे नाम के ओठ रंग के मोबाइल से बतिया खातिर आइल बाई जा हम हमरा काम करे खातिर ना उबार करे खातिर ना की जाए काम चली गिरह के बियाह पहले बाबू नहीं तो भाई तो से करा उ खाए पाई तो पर ही के नैहर में रोपनी कटनी बनिहारी कुल कइले बजाय जा के राजवाड़ लगइले बई जा छोटकी जनी हई हां उठे के चाहिए छोट किए जानी है देख ल जा
मैं टोला के आदमी देख ले लेबे लेकिन काम करे में लोग के भेव लागेला। अरे अपन काम करे में लाज देखे एक कोने जिंदगी भर दीदी नहीं करत रही बात करी हम दुकान के ना कॉलेज जा रहे ना देखो हाय बेरा बन जाए के बाबा धारी तो कब ले बेचारी करी होला बाधारी में जाके करे के बाद तो घर में बन जा दूध को तीन तीन उठ के चारे 6 गो माल मवेशी बाइसन तू ही बताओ गोबर काढ़ा एथी कर काहे हो बड़की के कम बदमाश तू सोचताड़ू बड़की चाही त हमरा जर गोबर पानी ना करबै हैं अब कुल जनी घर में रहियन जा तीनो अपन अपन के ना इनकरा ले खाए होला ना ओकरा ले होला हमरा लागे के पड़ता आ गोबर पानी हमरा करे के पड़ता ई कुफुत बा गंगे नहा के पतो पावले भाई ना के बुझा पौले नहीं खी में चूल्ही झोके अरे बुढ़वा ले कहत रही कि निमन निमन ना करिया करिया पतो लेके आव काम करिया सम त हे रूप कर लेके आइल बावन इनर के पर अच्छा का करे मत जो करम में लिखा है जो लेके चला ही के बा चल तन के ओही में से देता दूध लेबू की माठ है ना दूध हो गई सर्दिया में कहत के मम्मी हम दूध रोटी खाई कब ले जी आई तो छोड़ी बात नहीं की लड़की आइल हवा लड़की आइल हवा हां लड़की तो आई भी छी तू जाए जाए पहले भी काम के दिन में भगे बहुनो फोन करत हन कि ए मम्मी जी जल्दी भेज दी अरे हां हो बेटी टाटी अपना घर रहली सन त ठीक बा ना तो हम भेज देम काम गिरे गिरहती हां बिया तो भाई काम तो भइले बा जाते न बानी अब कौन चीज बाकी बा तरकारी चीर के छौके के बउए बताओ ये कहले तो हम लोग के गलती बोल भात करे के बा रोटी पकाइए दनी भात रहल राते के ना दे में हाथ ना अपना डाला जाता के खनिहार नहीं खे मम्मी जी हां खाला खाना करेली सोचो करेली जान तो अकेले ये बतिया तनी प्यार से ना कह देती कि सकरा उठ के खाना दाना बना दो सो कही के कब तो हम लोग के नहीं बुझाते हो के खेती गिरहती वाला काम बता से करा उठ के करी दूध गो तीन तीन गो शुरू से भैंस रख ले भाई वहां के तो बतिया लगनिया सूट हुई अच्छा का करबू कर दी दीदी चल जल्दी छीड़ दी ना बहुरी दुगो भाषण सुना दिए हो दादा देखी सखी हाँ अरे कहते रही आवे के आवा तो तू जब आईबू न तब हम आईम चले के संगे घूमे बाजार ना हमारा कोनो चीज के दिक्कत भाई जावा हर से को छोट उतरा नहीं खे देवरा के बियाह हो गइल पर हुई हाँ का अब हम हमार छुट्टी बा अब हम अपन काम धाम तब गाता दिन से आदमी कैलस जिंदगी भर करते रही देखो पहले के एगो बात अलग रहल पहले छोट रही तो करत रही अब माझिल हो गई हम हमरो से छोट कोई उतार गइल ठीक बा मानी अरे पागल हो लियाइए के आईम तू कहत उतर लियाइए के आईम ये लिया के चलियन मोटरसाइकिलवा से कहाँ बा कुल थी रे हाँ और कुल बताव कटनी पिटनी भइल अरे ना हो हम तो नहा वाले बाई का नहा के जाए के बाई थी हाँ काम चुप रह रे बदमाश हरामी कहीं का घर में 5 गो आदमी लागल बन दवरी होता आते है जो बतियावत ऐसा खाए अभी तक लेना बनल रोहन चिना होता का दोस्त से बतिया होते तो तोर दोस्तवा है जो मुंह में ना डाल हसन कवर बात बुझे तनु माने कोई दोस्त नहीं ना बतियावेला का नहीं हर बतियावला रे साला दिन भर रात भर नहीं हरे आ ससुरा कहां कहां कुल बतियावत रहत है हमारे बुझाता के एगो नाव लिखाइल बा का हम ही काम करब तोर नामे निखे लिखाइल हो कर नामे निखे लिखाइल हो कर बही ना करी तो करी के असही भैया जी दीदी के डाटी ना का छोटकू डाटला न अपन मौगी देखो पाराजन हाई कर एगो बात कहतनी काम में हमारा कंप्रोमाइज ना होला जलिस नु अब इंग्लिश ना तो झारा ढेर इंग्लिश मत झारा देख तोर जो रहन बानू सुधार जो एगो कहत एगो कोनो कढ़ाई में गिरी त तेहू गिर मेरे बदमाश कहीं का माने हम ना बतियाई जी सब रिश्ता ना त तोड़ दही होते नु बा काम में अरे हौ लागल बसन 5 गो हमरा घरे आदमी हमरा घरे 3 गो मेहरानू करे वाला बैसनो कनी हम सिंघाड़ा खिया के आ दिन भर काम कराइम रे काहे हम ही का छोट है कि हम बनाई ओहो एगो बात कहतनी सुन ले राज ओतने भर लगावल जाला की हल्ला मत करी हां गोल लागत नहीं पुआ सही कहला कैसे त कहला नु कि भई के आंगा बीन बजावा भई जाए पगुराई एकरा के हम कायब कहीं ये कनी के नु ए बबुआ का रे चल कहले नहीं हाला तलाव में का खयन जा हां खयन जा का 24 बजे खयन जा छिपा बर्तन साला कहीं का हमर इज्जत खराब हो गेल हमारी इज्जत खराब हो गेल जेकर जुगी हव तक त हव सीधा घरे
एगो कर भौजाई रख रे पुआ, बाद में करब। ओकरा घरे 8 बजे नाश्ता कर लो सब। हम कॉन्फ्रेंस सिंगला में बात खिया कराई, के रुक रो। ओकनी अथी कराई रे। हम का करी तू ही बताओ सवेरे ले खाए के करत हनी ना ई लागत है ना ऊ लागत या अभी के टूप टप का कर भी छोटा की त इन नहीं ऐसा ही करेंगे तो कैसे घर के काम होई? ऐसे कह दिया तू तो अपना बाप घरे जाके करस ना तो उठाऊ डंटा ना तो हम डंटा उठा लेनु तो फिर के कहां रही कोनो ठीक तोरो नहीं के। बहुत बाउर लागेला बाबू गाड़ी देवेलन त जले आज आए तो छोड़ी हम नहीं जानी के पाही लगा दी हन। देखू सुतु है ऐसा मुंह देख के हमर पेट ना चली जले नु। रौरा इहे से सुनाए के मिलेला कि हमरा के मारस खिसिया खिसिया के काहे बड़का से ना कोनी ह बड़का से ना कोनी माने छोटा के येल भी तो उ ना करी, जिंदगी भर ही आदमी छोटे करी। के खाली अकेला ही करियो हाथ ना आदमी के खाए करे के बात ना एकनी के तो बाप बियाह कर देल बनु धन देख के नु ओही धनवा पे बस जिंदगी बीत जाई। एक भाड़ी चाउर बताई जन जन कि जिंदगी भर वही में पार लागी। हमें भरहू के परला निकालहू के परेला। अब रौर लेट नहीं क्या होत लेटर निका होत तोरा हो गेल नु। ये चल रही नु तो भोजन ना मिली। बड़की ना दीदी के मिली। तो कुछ कहे के नहीं बड़की थे। के का कहियो छोटकी के का मछली का कहियो सब उहे बाज केहू निमन नहीं खे बुझाइले। बताओ तनी मेरा सांझी खनी आ जाए। सुना लेनी नु का सुना लेन रे? हां का सुना लेन रे? हां जाई हमरा से संजीए के बतिया जाई जाई हमरा के संजीए के बतिया तो बोलावा तनी तोरा बाप के हम मर्दा हमारा से मन तबे नु और सुनाएली कि औरे करा के खिसिया खिसिया के मारो औरे घरा में आदमी जन नहीं खे यही आदमी बा जिंदगी भर हम ही करम। रोपनी लागल सोहनी लागल उतना आदमी क के नैहर हमरा के ना जाय देली होती घरी आए अब दमरियो लागल त हम ही बना बना के खियाई भइल भाई ज्यादा इहे तेज की करो सरिया दी ना तो ओ बस तो सुबेरे से हाला कोई नहीं बड़ी पूरा टोला महला जना देले बड़ी की पतो काम नहीं खींच करत सब दिना कोई नहीं। अब दू जनी आ गइल बलो तब हमरे से खाली लड़ी हन कि नइखे करत नइखे करत कनी के जिंदगी घर भर में हम ही घुसल- करी। ए लोग के मारे तो सब मन अगुताई रहत। का रे हां एबार ढेर तो दुआर पर के काम करोला भइल भाई ई सब। अब अरे करत तनी तबो खराब नहीं करत तबो खराबे रहत त का करी जी। तोरा इज्जत हल्का लाज डर नहीं खे का करी कहत रे? तो करते ना बनी कामवा एबार ई काम करे करल हा कि लागल बा सब मजूरा 5-7 गो तो कनी के खाना बना के देवे करल हा कि हई एबार पूरा हेरल तोरा जरूरी होला। खाना बनाए में 50 आदमी लागेला का दू जनी नहीं खेलो तो ना बने से ते ना बनेबे हम ओखनी का जानते हम तोरा का जानते नहीं रे। जिंदगी भर हम ही बनाई यात्रा से तो बनाता खिया तो चले नहीं दू जनी उतरल बाबा झूठ तो बोलू हम ही करी। मरल लायक हो गेल बाड़ू चलो नहीं जात गोड़ हाथ काम नहीं करत गोर हाथ काम करत त का करी काम नहीं करत खाए रे। बनाओ टाइम से तोरा खाए बनाओ चाहिए और क्या करबे? हम ही को अकेले बनावत रही का देख अब मुंह मत लड़ाओ तो तोरा पे एकदम दिमाग हमर साफ समझ ले उल्टा हो गेल बा खोपड़िए घूम गेल बा। तो मार ना दी सबसे बढ़िया रही जान से मार दी ना हमरा एथी होई जे करे वाला मेहर जो मिलियन उनका तो से मार कर दे दिया जान से मार दे वो मारे में हमारा देरी नहीं खेगो बात जान ले। खाली और चत रहे के बरुए खाना बन गइल ह का रे अच्छा के पूछियो ने खाना बनल कि हमरा से मत देखो अभी वो नहीं खइले आ तोरा यही बेरा कॉलेज करे करल हां हां तनी से लेट हो गइल आज आवे में। आज कॉलेज हुआ ना जी तू तना होई तो सब कोई घर में दजे हिसी कइले बा मातारी से बोलते तो कहती कोनो करते नहीं खिसो एकर हाल हुए बा तोनी के त मुआ देबू सा हमरा के बन गइल भौजी खाना। बनल बना छोट के ने बनावत है हमरा नहीं के पता जो जाके देख घरे घरवा देख देख गोइला खाई ले जो तो तू माई कला से खेता में जाके त ना गेल ह। तो कहां से होता नहीं कॉलेज का क्या होता नहीं हम हमर जाता नहीं घर में तो माई हमरे के 4 गो सुनावतिया। ये घर के ये नियम हवे जितना घर के नियम नहीं के देख मुआ दे पता नहीं नु घर के नियम से तोरा का मतलब बारे हम तोरा के कोई गोने से कराए खाए बनइए हम 4 बजे उठ के गोनी तोरा बिले तो तोरा के का कोई गोनी है ए जी तो वो दुकान बारी से रहू ना बनाई सब सब दिन हम ही बनावत रही ठीक है करो करो दुआर पे के काम भैया उहे दुगो जाता इसे बहरिया बहर ते करे भौजी के पटीशन तो खेत में जाके करी ए जन के द्वार पे करत रही नु खेत में हम जाएम के बुढ़ियो जे रबत जाई अरे उल्टा खोपड़ी के उल्टा पैदाइश के उल्टा आदमी तोरा का हम कहत नहीं खेत में करे के हम तोरा कहत नहीं खाना बनावे के ए बा करी चाहे पहले तो मत पीट करी, पाट दब जा ले दिमाग मत खराब कर जाके जल्दी जाके आ खाना रेडी चाहिए जल्दी भेजवाओ ना तो जान ले तोर दिमाग गरम होता नु त काट देब नेटिया एगो बात याद कर ले बुझाई लो ना रही मेहरारू आ ना कुल देखे के पड़ी तब जानो खाना कि निकाल के दाम खेत पे लेके जाई। ओ जी अभी सुनो तो कि का कहत नहीं तोरा के अरे जाते ना बने जी चली रहुआ में खाली बोली सुनवावत रही हमरा हाथ कर दवा भैया पानी लेके चली हम खाना लेके चला। बाप हो बाप घर में जतने आदमी बढ़त ना उतने काम घटल जाता पहले अकेला ही रही सही तो माइये रहे तो सब लोग के खाना बना पीना बना के टाइम से भेज देवे कनी के जतने एगो रहे तो तनी करत रहे 2 गो रहे तो और कम 3 गो रहे तो और कम बुझाते के खनिहार बढ़ल जाता है करनिहार के ठेकाने नहीं का
गगन सुनात नहीं खे का का बुझी जी आ तो वहां जानी कहां गल जा बड़की भौजी का हाला कइले बानी जी आऊ कहां बनी तारा कानवा में सुनात नहीं खे का अलग से तहन जन के बोले के पड़ी बोलम तभी ना 7 बजे जन सुता तालू जाना चला जा तहन जन के बाबू क्लास लगावता ना कैसे ज्यादा तेज बन के सुता तालू जा बिना खइले अखरियान में कैसे काम होई अपने से बुझात नहीं खे तहरा तो समझदारी होके के चाहिए ना हो हंजनी का नहीं खेता तनी आंख लाग गइल हो तो का कर सकत नहीं बताई जाई बाबूजी रौरा के बोलावा तनी जाई देखो हमारे के बाबूजी बोलावत नहीं कि तोहर लोग तीनों जानी के बोलावता नहीं एक आदमी का पर्सनल ना तोहरो के इनो के उनो के जे काम ना करी उनु जाई तो जाई जी बड़की दीदी काहे हम काम ना करिला हम तो काम पहले खाना ना बना देले बनी भैया भैया अपना काम केना कहेला लोग हम देखा तो जात नहीं खिसा हमारी जिंदगी भर डांटो सुनते रह गइले सब कोई निमने बनले रह गइल अब हमारा के कची रहता है देखा तो बलैना पापा तो नहीं खिने जात के नहीं जात तीनों जानी नहीं खिने जात कथि हम काम करे ना हम करी ना सो रोज रोज मंटेसरी खाता है नो रोज रोज टंकी तोनी के भइल बा त बाबू बारा फजरे से हमारा के गरिया होता है त कल तो हमें अकेले गाड़ी सुनी तो सब जने कह दे हमारी काम ना करी ना की होलो ना करेला लोग खाली सब कोई हमारे दीदी हम सब रही डटा गुल बनी हमर मोरा डांट देल बड़ा ना बुढ़ियो डांट देल बड़ी ना तो तार मोरब डांटला से ना होई भैया चलो बाबू बोला होता है आ वो चलो हम खाना बनैला हनी भैया जी जाके मम्मी ले पूछ कुछ ली कइलुआ के कुछ जानत नहीं खे खाना बनैलुआ की का कइलुआ सब काम तो हम ही कनिए भोरे से उठ के बाहर नहीं शहर नहीं खाली मम्मी जी खाना ना बनैला तू तो 12 बजे खाना में गई रहत खरियाना में कि चल गए रहत 7 बजे तब बुच्ची जी तनी आंख लाग गई रहले आँख लाग गई रहे। आखिर हम ही बनैला आंख तार लोग के कैसा ना की लाग जाता रतिया भका करता हो जा 12 बजे ले तो फोन चलाई हां जा ओकर बाद तो सुत्ता तानी जा ये तो कितना घर में झगड़ा लगा जी रो बेटी है बेटी ओ का ज्यादा फुटर फुटर मत करो मत बोल अरे भागो सन अपना घर में लौर लेके आओ पर मोर हिन तुल के कचार के ए बेरा आ देखा कैसे 4 रुपए भागा तानी ई देख त घर में कनी के लुकवा देबे हम कहां लुकवाई हमरा के चुलिया में घुसा दे त का करी पतोन त मरेन त हमारा के पजिरे ले गरिया होता तेज तेज के रखा था हमरा के धइले वाले ए जन के चलते हमू बात सुन लेनी हां ओए मम्मी जी जो कि तोर के दिया खत का पर पीट दिया पाही है इना जने के पतो हो जाई आ तू जाके पहले लुका तोहर के तारा के तो छोड़िए ना तू ही पिटाई हम ही पिटाई जब पतो के मरेन त गांव घर का कही हमरा के तोरा के बचाव में हमारा धगाए के पड़ेला अरे बुचिए जो ना बाबू के को की अस्थिर हो जा मार दिया हमरा के जोरे कितना तो बात करते माने लेते जोरे जोरे जो मार दिया ना अगर हमर कपार पर फाड़ दिना लाठी लेके दौड़ तो फिर देखिए कुछ ज्यादा करे के माने ले भगवान रे बेरा की बचाई बाप से बेरा पीठ पे करी हम का करी मैं रात को चलते नो जवन नहीं है भगवान नतीजा पूरा करा दी हमसे बेरा